ਚੱਲ ਵੀ ਐਸ ਸਾਈਡ ਤੇ ਲਾਜ ਪੂਰਾ ਟੂਲ ਆਵੇ ਭਾਵੇਂ ਪਿੱਛੇ ਕਰਕੇ ਲਾ ਦੇ ਹੋਇਆ ਇੱਕ ਮਿੰਟ ਆ ਰਿਹਾ ਪੂਰਾ ਟੂਲ ਪੂਰਾ ਥੋੜਾ ਆ ਰਿਹਾ ਨਹੀਂ ਪਿੱਛੇ ਕਰ ਦੇ ਕਿੰਨਾ ਨੂੰ ਆ ਰਿਹਾ ਅੱਥੇ ਅੱਧਾ ਆਂਡੇ ਅੱਗੇ ਕੀਤਾ ਪੂਰਾ खलो के बना दो 2 मिनट की बात है ले सर 1 मिनट ये वीडियो है सिर्फ चप्पल एक के लिए क्या बोल रहा मम्मी क्या राजू चप्पल है तेरे को जाके दो राजू चप्पल यार देखो एक मिनट चले हम क्यों सीखने अपने कोच वन बाइक से सिखाना चाहते हैं तैर तैर पास कर रहा है पास कर पास करके प्ले कर किधर करनी मैंने पता ही नहीं ये कि बंद ना कर जेडी पूरा भरी वो भी काट रहे हैं